પોરબંદરના અસમાવતી ઘાટ ખાતે મહિષાસુર મર્દિનીનું પરંપરાગત વિધિ સાથે વિસર્જન કરાયું પોરબંદરના સાંધીપાની વિદ્યા નિકેતનમાં ભાઈ શ્રી રમેશભાઈ ઓઝાની સાનિધ્યમાં દસ દિવસ પૂર્વે હરિમંદિરમાં કરુણા મહિમાની સોળસોપચાર પૂજા કુમારિકા પૂજન શ્રી રામચરિત માનસ અનુષ્ઠાન મહિસાસુર મર્દીની મંડપ સ્થાપના સેવાયજ્ઞ સાથે ચુમાલીસમાં શારદીય નવરાત્રિ અનુષ્ઠાનનો પ્રારંભ કરાયો હતો આ સાથે શ્રી મંદિરની બગીચામાં બંગાળની પરંપરા અનુસાર મહીસાસુર મર્દીની માતાજીની દિવ્યમૂર્તિની સ્થાપના કરવામાં આવી હતી જેની દસ દિવસ સુધી ધાર્મિક વિધિ વિધાન સાથે બંગાળી પરંપરા મુજબ પૂજા અર્ચના કરવામાં આવી હતી પ્રતિદિન કરુણા મહિમાની સોળસોપચારની પૂજા સાથે ખૂબ જ વિશાળ સંખ્યામાં સાંદીપનીના ઋષિકુમારો દ્વારા તથા અન્ય પ્રાંતમાંથી આવેલા બ્રાહ્મણો દ્વારા સિંહ શ્રી દુર્ગા સપ્તશતી પાઠનું અનુષ્ઠાન કરવામાં આવ્યું હતું ત્યારબાદ દશેરાના દિવસે મા મહિષાસુર મર્દિનીની પ્રતિમાનું બંગાળી પરંપરા મુજબની વિધિ સાથે વિસર્જન કરાયું હતું જેમાં ખાસ કલકત્તા સહિત બંગાળથી પધારેલા ભક્તો પણ મોટી સંખ્યામાં જોડાયા હતા વિસર્જન પૂર્વે અસમાવતી ઘાટ ખાતે બહેનો દ્વારા ધુનુચી નામનું બંગાળનું પરંપરાગ્રત નૃત્ય કરવામાં હતું માતાજીની પ્રતિમા ઉપરાંત ગણેશજી વિવિધ પ્રતિમાઓ લઈ જવામાં આવી હતી જોવા માટે અમારી યુટ્યુબ ચેનલ ને સબસ્ક્રાઈબ કરો અને અમારા ફેસબુક પેજ અને ઇન્સ્ટાગ્રામ પેજને ફોલો કરો जिसको हम बंगाली में शुभो बिजोय बोलते हैं तो सबको माँ अब आज विसर्जन का दिन है माँ का अब दस दिन से वैदिक और तांत्रिक उपासना हो रही थी माँ की शांतिपुरी में उसमें हजारों भक्त जुड़े थे माँ बंगाल से मूर्ति बन के आती है आनंदमयी माँ के आश्रम से कंखल में और फिर यहाँ के विराजती है और यहाँ उनका खूब धूमधाम से वैदिक उपासना से वेद पाठों से घन पाठों से और बंगाली के जो तंत्र की पूजा है जो माँ की वो सब पूरे दिन उपासना होती है रात को चंडी का, का पाठ होता है संकीर्तन होता है आनंद होता है बिल्कुल और ऐसे दस दिन विराजी है इस बार एक दिन माँ ने और शु, और लाभ दिया है और बस अब अब माँ अपने पास अपने धाम महादेव के पास जा रही है और फिर वापस अगले साल शादीपुनी में विराजेगी ये हमारा चतुर्थ साल है माँ इतनी कृपा करती है माँ आके पूरे पूरे हरी की बगीची को पूरा जगमग कर देती है और पूरे सांदीपनी के ऊपर ऐश्वर्य की वर्षा करती है माँ बस तो ये सारे हमारे जो भक्त है वो प्रणाम करने आए हैं माँ को दशमी के दिन प्रोग्राम में कहाँ कहा से लोग आए यहाँ तो हमारे पूरे भारत से जो भाईश्री पूजे भाईश्री के चरणों में जो भक्त आते हैं हमारे वो सब आके उपासना के साथ जुड़ते हैं आज की उपासना सिंदूर किला की थी आज माँ को सिंदूर लगाया जाता है सारी सदवाए और सारी कुमारियाँ के माँ को सिंदूर लगाती है अच्छा सुहाग के लिए प्रार्थना करती है और जो कुमारियाँ हैं वो अच्छे वर्ग के लिए प्रार्थना करती है माँ को सिंदूर लगा के माँ को भोग डाल के और माँ को फिर महादेव के पास है पूरे दुनिया से अमेरिका से लंदन से अफ्रीका से ऑस्ट्रेलिया से न्यूजीलैंड से इतने सारे भक्त आए हैं जो पूज्य भाई श्री के शरणागति में जुड़े हुए हैं वो माँ का प्रसाद लेने आते हैं नमस्कार मैं श्रेया चक्रवर्ती दशमी की बहुत बहुत शुभकामना आप सभी को आप जो कभी नृत्य देख रहे नृत्य देख रहे थे ये बंगाल का ट्रेडिशनल नृत्य है जिसको नाम बोला जाता है ये स्पेशली माँ दुर्गा के पूजा के समय ही किया जाता है और ये दोनों इसलिए जलाया जाता है क्योंकि इसमें से निकलने वाला जो फेगवेंस है जो सुगंध है वो माँ दुर्गा को बहुत ज्यादा पसंद है तो इसलिए बहुत सारे मंडपों पर बहुत सारे एक्चुअली माँ दुर्गा के सामने हमेशा से धुना के ही जलाया गया है इसीलिए धुनने का प्रयोग करते हैं हम लोग से डांस करने के लिए आप कहाँ से आए हो हम लोग कोलकाता से मैं कोलकाता से स्पेशल के लिए आई एक्चुअली स्पेशली मैं तमाम मुझे नृत्य के लिए बुलाया है कितने साल से आते हो मैं अभी तीन साल हुआ मेरा आ, मेरा नाम कोयल दास है कलकत्ता से हूँ बंगाल से यह संदेपनिका मंदिर है मां का दुर्गा पूजा है 9 दिन तक व्रत होता है नौ दिन तक नौ कुमारियों का पूजा होता है पहले वरण हुआ है माँ का सिंदूर से उसके बाद आया हो, आया है इधर विसर्जन होता है आ, कुमारी विधि होता है अः ये बंगाल का पूजा हो रहा है जब माँ मूर्ति देखे हो ना ये बंगाल का मूर्ति है शिव से जब अः राम राम जी અત્યારે જે માહોલ છે જે તોફાની જીવો એમાં અમને ખુદ ને જીત લાગતી હતી આમાં બોટ લઈને જવાય નઈ પણ મહેનભાઈ

અમને એક ઠીક હતી પણ જે અમારી પર તૈયાર હતી શ્રદ્ધા કૃપા હતી એ અમે બી આ કૃપાની રજામાં પણ માતાજીની મૂર્તિ વિશે કરીને પરત ફર્યા